दिखात हंव मम्मी कैसे रेडी होत तेला। बहुत जल्दी जल्दी रेडी होथे, सुबह से निकले लगथे, शाम को आथे, 100 रुपया कमा के लेथे, त हमन पुटानी मारथन कॉलेज जाथे। देखो तैयारी करत हे मम्मी ह जाए बर अभी। तो जय जोहार संगवारी हो, आज के नया व्लॉग में आप सबके स्वागत हे। अउ मैं हा अभी रोटी बनात हूँ पापा के लिए। अउ मैं आज कॉलेज नहीं जाऊँ, काबर कि काले कॉलेज गे रहे हों, कोई नहीं आइस हे, पढ़ाई भी वगैरह नहीं होइस हे। तो मैं आज कॉलेज नहीं जाऊँ, भाई जाही कॉलेज। अउ ठंडी लग चुके हेबे, तो आप मन सब अच्छा से रहू घर में, बने से साल स्वेटर ओढ़ के रहू। अउ संगवारी हो, ठंड दिन में खाना बनाए में मजा आत रहे, चूल्हा तीर में बैठ के खाना बनाए में मिलथे। हमन का बिगाड़े हन, हमन नहीं देखे। ए दे, दहू मन बैठे हे, ए दे, दे, दे। अउ दे पापा खड़े हे भैया, ए दे मम्मी हा सब्जी के तैयारी करत हे, चना सब्जी बनाए बर। अउ बैठे हे, का बोलना चाहत हस? लेन बोल ना, बहुत देर के चिल्लात हस। तो स्वेटर कहाँ है तो? स्वेटर निकाले हो नहीं? नहाना है। पानी गरम करो। नहाना करना। नहीं भैया, हम जड़जोड़ा है ना, हम ठंडा पानी नहाबो। ऐसे का? तन्नू ते लेफ्ट हैंड में खाना खाता। चुप कर पागल। तो संगवारी हो, ये जो कैमरा ऑन है, ये हरे बैक कैमरा, ये देख सकते हो। तो संगवारी हो, मैं हा लेफ्ट हैंड से खाना नहीं खाऊं भाई। आप मन के कमेंट आए कि लेफ्ट हैंड से खाना खा सकता, क्योंकि फ्रंट कैमरा के वजह से वो ऐसी दिखाई देथे उल्टा उल्टा। तो मैं हा राइट हैंड से ही खाना खाता हूँ। व्लॉग हमन बनाथन तो फ्रंट कैमरा से भी बनाथन, बैक कैमरा से भी बनाथन, तेकर वजह से ऐसी दिखाई देथे वहाँ। कैसे मम्मी? जैसे कि मम्मी अभी काम करत हेबे, राइट हैंड से करत हे, लेकिन दिखाई देथे उल्टा हैंड से ना। अब मैं बैक कैमरा से दिखा दूँ। तो हमर यहाँ अभी चना आलू के सब्जी बनने वाला हवे और ये मसाला भी रेडी हो चुके हवे और बहन भी देख सकते हो तैयारी करत हवे सब चीज के, मतलब मसाला कट के रेडी हो चुके हवे। तो संगवारी हो, अभी मम्मी बनावत हवे सब्जी, आलू सब्जी, आलू चना के सब्जी। और तोरे ही जाना है का? फार्म भरे बर जाना है का? कब जाना है? शाम को जाबो, ते आबे ना कॉलेज, जल्दी आबे, लटके मत रहबे। वो एग्जाम फॉर्म लाना है। Exam form. और मार्कशीट भी लाना है, जल्दी आबे ना, फिर कॉलेज भी जाबो और फॉर्म डाले बर भी। कतिक देर कॉलेज जाबे? अरे यार, ते आबे तहाँ नहीं कॉलेज से। भाई नहा के आ चुके हे, अब मैं वो कब बनात हूँ रोटी और पूजा करत हे, फिर आके जिनका मंदिर से। का वीडियो बनाबे? ते नाचबे तेकर। नाचो तेकर। तो संगवारी हो, मोर नाश्ता वगैरह हो चुके हे, मैं कॉलेज के लिए रेडी हो चुके हूँ और मम्मी भी खेत जाए बर रेडी हो चुके हे। 100 रुपया कमा के लाथे तब हमन कॉलेज जाथन ना। दिखात हंव मम्मी कैसे रेडी होत तेला। बहुत जल्दी जल्दी रेडी होथे, सुबह से निकले लगथे, शाम को आथे, 100 रुपया कमा के लेथे, त हमन पुटानी मारथन कॉलेज जाथे, है नी? गाड़ी चला, बूम, बूम, बूम। त दिखात हंव मम्मी रेडी होत तेला। मम्मी हो चुके हे खेत जाए बर रेडी, और दो तीन बार हो गए क्लिप चालू नहीं हो पात हेबे, पता नहीं का होत हे आज, समझ नहीं आत हे। अरे चल ना, जा ना, नहाबे का, कैसे करबे? भूख लागत हे। जा ना खा ना त। तो मम्मी अभी रेडी हो चुके हे खेत जाए बर, ना? आते हो। चल फोटो खींचा। चले दीदी, साफ नहीं से कर फोटो। ओला कैसे करबे? मुड़ बांधे बर। ये देखो तैयारी करत हे मम्मी हा जाए बर अभी। आज मम्मी खेत के पहला दिन हरे और दिवाली के बाद आज पहला दिन है ना माँ? दिवाली के बाद आज पहला दिन है। अभी तो एक कन बने दिखत हावे, कुछ दिन खेत जही ना, ओकर बाद हालत खराब हो जही मम्मी के भी। काकर घर के में जात हस? हाँ, 9:30 के निकलबे। और बहन ह नाश्ता करके अभी बर्तन वगैरह साफ करत हे। कैसे लगत बर्तन साफ करते हुए? हाँ? कैसे लगत बर्तन साफ करते हुए? आ ना, तोला साफ करवाहूँ, तान पता चल जाही। देख तो। संगवारी हो, मम्मी घलो रेडी होके जावत हेबे खेत। कते डहान ले? बकरी डहान एती ले। एक रात तहन जाबे एती। संगवारी हो, एदे मम्मी घलो रेडी हो गया। अबे तू ले चल दिस, ले। ले, बने पानी एगो। त ते मैं ये कर खड़े होके खाना भाई। वाह। ये बने पानी। तो चल ठीक है, मैं भी निकलता हूँ कॉलेज, बाय बाय। जल्दी जा, जल्दी। चल ना, तोला गरू हो। गरू लागत मोला। तो कॉलेज जाए बर कैसे मेकअप करत हाथ, क्रीम लगात हे। वाह, बोरो प्लस लगात हे, चेहरा खराब खराब। क्रीम लगात हे, क्रीम अभी मेकअप करत हे बे। क्रीम ता है, फेयर लवली। देखा, फेयर लवली लिखा है, देखा। ये दे, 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 ये दे। अरे जल्दी तैयार हो। आज कैसे अतिक लेट कट ले सो, 9:30 हो गई। 9 बजे क्लास होथे का? प्रैक्टिकल चलता है मेरा, प्रैक्टिकल। तो जाके प्रैक्टिकल करे कर। मेरे को प्रैक्टिकल आता है। नहीं आता, इसलिए नहीं जाता। मेरे को प्रैक्टिकल आता है। नहीं आता, इसलिए नहीं जाता है। तो मोर पारो गुलाबो रेडी हो चुके हैं, अब मैं चलता हूँ कॉलेज, फिर आप मन से बाद में मिलता हूँ। A few moments later. तो संगवारी हो, फाइनली मैं कॉलेज से रिटर्न घर आ चुके हूँ और ये सिलाई करत बैठे हवे और एला लेके जाना है कॉलेज। कॉलेज, काबर कि एकर मार्कशीट लेना है और फिर एग्जाम फॉर्म ऑनलाइन कराना है। तो मैं पहले खाना वगैरह खा लेता हूँ, ओकर बाद फिर निकलते हैं यहाँ से। तो जल्दी रेडी हो। हाँ, हाँ, ते खाना खा, मैं हो जाऊँ। चलो ठीक है। तो खाना वाना खा के हम रेडी हो चुके हवन। सब डॉक्यूमेंट रखे? चलो फिर। तो हमन निकल चुके हैं और सबसे पहले हमन ला जाना है कॉलेज मार्कशीट के लिए। तो हमन लगभग कॉलेज पहुंच चुके हैं। का गन्ना वन्ना जगा के रखे हो तुहर कॉलेज में, यहाँ दे। तो मैं यही कॉलेज से फाइनल तक के पढ़ाई करे हाँ। मैं पीजीडीसीए करत हूँ यहाँ से। हाँ, हाँ, ते पीजीडीसीए करत हस, तो मोला यहाँ से लेना है अपन मार्कशीट। पीजीडीसीए ऑनलाइन करना है sir. Exam form. Exam form. So finally online complete हो चुके हवे, अब हम मन चलथन घर। काकर गाँव यही है, देखे देखे असन लागथे मोला तो। तो ये आते ही फिर बैठ गए मशीन में। मम्मी के बजे ही? 5 बजे। 5 बजे। तो संगवारी अभी 4 बजत हे, मम्मी आही फिर मैं आप मन ला मिलत हूँ। नवा मोबाइल लेबे। ताकि कतिक देर के हंस के तू? 5 बजे। के रुपया कमा हस आज? हैं? तो के रुपया में गे रहे? नहीं जाना सो? 2000, 3000, 10,000 में। तो संगवारी हो, माँ खेत ले आ चुके हवे और 10,000 रुपया एक दिन के मेरे में कथे। अब बड़ा कन पैसा छाप के आए। तो मैं मोबाइल टूट गया आज, गिरे रही सो दे। पैसा देबे, नवा मोबाइल दो। हैं? हैं? अभी कमा हैं माँ? अभी मैं मिले नहीं तो। कामे बैठे हूँ? तो अब टास्क है, ते खाते सही पे हम बैठ गए। रबड़ है, उधर हटाओ, इधर हटाओ। तो मम्मी खेत ले घलो आ चुके हवे और रेडी होवत हे खाना वाना बनाए के तैयारी के। तन्नू का? निकलत हवे। काकर फोन से बात करत हवे? ले ना, सब्सक्राइब करे बोलना। संगवारी मन देखत हे, का बोलबे, बोल, कुछ बोल। संगवारी हो, लाइक करहू, शेयर करहू और सब्सक्राइब करहू। और हमर चैनल ला देखत रहो। संगवारी हो, मम्मी कहाथे त एक सब्सक्राइब तो बनथे बिल्कुल, एक लाइक बनथे बिल्कुल, और शेयर करे के कोशिश करहू, लाइक ज़्यादा से ज़्यादा करहू ताकि आगे शेयर हो सके वीडियो हा। अउ खाना खाए के टाइम होवत हे, त एहा का का खावत हे वहा दे। तो कहाँ खाना खाए के टाइम दे? के बजे से? माँ कहाँ है? किचन में। हाँ, सारे। टमाटर चटनी। जा दिखा दे। तो मैं यहाँ अभी बनाने वाला हूँ सब्जी, खाना बनात हूँ, टमाटर चटनी बनात हूँ। तो चलो, मैं दिखात हूँ। तो मैं बनाने वाला हूँ अभी टमाटर चटनी। तो मम्मी अभी काटत हे बे टमाटर। ये कैसे करत हस? का चीज बर? सब्जी मन में डाले बर। तो नीच के रखे रहथस? दो चार ठन रख दे रहथन। अबे ये बनावत हावे टमाटर के चटनी और मसाला भुंजावत हावे। देखा मसाला खोल, ये देखो कुछ इस प्रकार से। और आलू भी है और टमाटर भी है। कमेंट ला पढ़बे, ते पढ़बे? नन्नू, का बोलना चाहत हस? मम्मी बेइज्जती मत करना तेरा। बेइज्जती नहीं करत हूँ का मैं? मम्मी अपना नहीं आता ना। तन्नू पढ़ के सुनाही। ना, मोबाइल लगा था। बड़ा कन कमेंट करे हे। अब एक झन का बोले हे अभी तन्नू? खतरा आदमी हस यार। दोस्त ल पहन के कौन जूता, दोस्त ल पूछ के कौन जूता पहनथे कथे। महान आत्मा रसना। ए, कैसे करबे कॉलेज जाए बर? काली, काली जाहूँ ना संडे को। काली संडे कॉलेज निकल जाबे, मस्त। अभी ले रेंग दे रहा। तो सुबह तक पहुंच जाबे, कैसे माँ? तो संगवारी हो, खाना पीना हमर यहाँ के रेडी हो चुके हे। अब हमन बस थोड़ा देर में खाना पीना खाए बर बैठबो। तो थोड़ा सा पढ़ाई वगैरह भी करे लागे हुए, तो बिल्कुल पढ़ाई नहीं। पढ़ाई करबे। चल पढ़। पढ़ाई करबे। तो का लगथे तोला? अपने असन समझ ले इसका। न ते कहाँ भागत हस? देख, आईना में हे मन दिखत हे कपड़ा मन। का हो गया? तो संगवारी हो, एकरा चलत नहीं है। ये मन ह पुराना व्लॉग ला देखत हे हमर। का हो गया मोर मोबाइल हा? मोर मोबाइल के तबीयत खराब हो। हमन सब कोई व्लॉग देखत रहे ना, पापा लागत हे भूख, बड़ देर के परेशान करत पापा। कर लगा चुके हवो खाना खाए बर सबके लिए चटाई पीढ़ा वगैरह। तो खाना और सब्जी ला ये लेके आवत हवे। और सब्जी का पक गे हे, मैं आप मन ला दिखात हूँ, देख सकते हो सब्जी। तो संगवारी हो, हम मन मिलथन खाना वाना खाए के बाद। दिन भर काम करे हस। पीठ पीरा सिलाई कर करके। ये जल्दी खत्म करो लोग, जल्दी सोते हैं। हो गए खत्म। तो संगवारी हो, आज ये दिन भर सिलाई करे हे, तेकर वजह से एकर हालत भी खराब हो गया हवे। और देख, देख, सूजी बैठ जावे। तो आज की वीडियो बस यहीं तक, और वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ। कुछ बोले? का? बोलो कुछ। बोलते हैं, एंड कर। कर ना। तो आज की वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करहू, नवा हो ते मन चैनल ला सब्सक्राइब करहू। मैं मिलता हूँ आप मन से कोनो और नेक्स्ट व्लॉग में, मतलब कोनो और नहीं, नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। के ठन सिलाई करे हस आज? बस एक ठो? दिन भर? घर के काम करे हो नहीं त मैं यहाँ नहीं, खाना बनाओ नहीं।